ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना कुछ न करता हमसे लड़ता कुछ न करता हमसे लड़ता देवघर चले खातिर कहीं बात डरता भतार 103 संगे जल ढारता भतार 103 संगे जल ढारता कहीं कुछ बतिया तो हमके मारता कहीं कुछ बतिया तो हमके मारता भतार 103 संगे जल ढारता भतार 103 संगे जल ढारता गेरुआ कपड़ा पहनइले बा कांधे कांवर धइले बा बात कही का सखिया रे ओकरे लइको के धइले बा गेरुआ कपड़ा पहनइले बा कांधे कांवर धइले बा बात कही का सखिया रे ओकर लइको के धइले बा कर्जा पढ़ले बा चिलम मरले बा उ देखाई के नमरी हमर जीव जरता भतार 103 संगे जल ढारता भतार 103 संगे जल ढारता कहीं कुछ बतिया तो हमके मारता कहीं कुछ बतिया तो हमके मारता भतार 103 संगे जल ढारता भतार 103 संगे जल ढारता राइटर चंदन देवरवा हो नाही बा अपना घरवा हो अनमोल अनिलवा से हमरा लागे डरवा हो राइटर चंदन देवरवा हो नाही बा अपना घरवा हो अनमोल सोनुआ से हमरा लागे डरवा हो ललित लभ हो कहे सब हो कुंदन कन्हाई तोहर चाल पारता भतार 103 संगे जल ढारता भतार 103 संगे जल ढारता जब कहीं कुछ बतिया तो हमके मारता जब कहीं कुछ बतिया तो हमके मारता भतार 103 संगे जल ढारता भतार 103 संगे जल ढारता सपना रिकॉर्डिंग स्टूडियो परवाहा चौक।